मैं तोला कइसे लगथंव? अरे एकदम मस्त लगथस। सही में? अरे इतना गजब के लगथस ना, कि मन तो होथे तोर जइसे दू तीन झन अउ रख लेतेंव। अरे बाप रे, इतना कोदू जइसे टूरा के इतना गजब सेटिंग हो सकथे, तो मैं तो जिंदा पड़वा हूँ। रुक जा साले, तोरो ला अच्छा सेटिंग करके रहूँ। तुझे देखा तो ये जाना सनम। Do you know? मैं सुत्ता नहीं उस दिन दा। Do you know? संगवारी हो, सेटिंग करे के चक्कर म मोर हो गे हे हालात खराब। अब चला ड्यूटी में लग जात हूँ, काबर कि लेके जाना हे तुमन ला भी तो बारात। या, एती जाना हे ना? दे दे वो मोला, दे दे मया, मांगत हों मंगनी मा, रंगी दे। लेकिन पटांव तो पटांव कइसे? आइडिया। मोर संग तोर नाव जोड़ा गे हे, फैसला के घड़ी ह आ गे हे। अरे मैं तो बोलत हंव पगला, वो बिल्डिंग ला गिरा के ना दूसरा वही जगह बिल्डिंग लगाबो, मतलब बनवाबो। पैसा बहुत, टेंशन मत ले पगला, बबा जमाना के पैसा चले जाथे। लगथे फोन कट गे। कटे नहीं भड़वा, लाइन मारत हस मोला। तोला लाइन मारे का जरूरत हे पगली, तोला तो डायरेक्ट पप्पी ले सकत हंव। वइसे तोर एकाक झन सेटिंग हवय? तोला का मतलब? हाँ हवय 10 झन। अब का करबे बोल। काहीं नहीं। अरे दाद रे, ये तो द्रौपदी से भी पार हो गया। मैं कहत रहेंव महूं ल बना ले ना, तहां पूरा क्रिकेट टीम हो जाही। तो तुम दुनिया उठा देबे। वइसे एक बात बोलंव? माँ कसम कत्ते जहर लगथस यार, का खाटे। धन्यवाद जी। अइसे तोला लगथे, तैं तो फदामा के फदामा ही रहिबे। बे खेबड़ा। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अबे खेबड़ा काला बोले तैं रे? तोही तो बोलत हंव बे खेबड़ा। का मैं सही खेबड़ा कस दिखत हंव? हाँ। अगर एकाक बार अउ बोलबे ना तो ठीक नहीं बनी, जिंदा काट दूं मैं तोला। काय करबे? एक बार काय, 10 बार खेबड़ा बोल। काय करबे त कर, पाँव परबे त पर। तोर साले नहीं तो। रुक जा। कोन ए जानथस? हाँ, का होही, ज्यादा से ज्यादा तोर भाई होही ना, तभो ल जिंदा काट दूं साले ला। बाप हरे मोर। यहाँ का ठाड़ जवान तोर बाप हे जी? लगथे एकर दाई हे ना, एला पैदा करे से पहिली कॉम्प्लेन पियत रहिस, एकदम ठाड़ जवान पैदा होए हे। अउ ओकर बाद 2 साल बाद शादी कर दिस, ओकर बाद 1 साल बाद तैं आगे फदामा जइसे। पाँव परत हंव ससुर। साले ससुर कोला बोले बे? एला धर के धसावों गिलासे मारे। इतना फास्ट कैसे आ गए? इतना फास्ट? अरे मैं तो तोर बाप ला सेटिंग करके भी आ गया मैं। हाँ? मतलब हमर शादी बर। रुको जरा, सबर करो। मारना हे ना तोला? खुश? वइसे एक बात बोलंव बाबू? हाँ। बड़ स्मार्ट हस गा, माँ कसम तैं गा। सही में? अउ एकदम तोर बाल कटिंग, हाँ, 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 सही में? लगथस। तो तोर सेटिंग भी होही? हाँ, हाँ, हवय ना बेटा, तीन झन सेटिंग हे। ओ दे, मैं जानत रहेंव। मिले भी जात होबे? हाँ, हाँ, जाथंव ना। नोनी के अम्मा ला बिना बताए जाथंव। अच्छा, चल ठीक हे, जात हंव। कहाँ जात हस? ओ नोनी के अम्मा ला बताए ल कि तोर तीन झन सेटिंग हे। सुन ना, सुन ना बेटा, रुक ना। हाँ। अइसे तहूं बहुत स्मार्ट हस यार। हाँ, वो तो हाँ, वो तो बचपन से हंव, लेकिन कभू घमंड नहीं करे हंव। ज्यादा फुलो उलो मत। एक शर्त म नहीं बतावंव यार। का शर्त हे? तोर बेटी के हाथ मोला देबे त। चल ठीक। चल ठीक हे ना, लेत आत हंव मैं। मैं राजा छत्तीसगढ़िया। अरे, अरे, रुक तो। अइसे तैं काम बूता का करथस? वाह, तो शादी के बाद तोर जायदाद काकर काम आही? तैं मोर से शादी करहूं बोलत हस, वइसे तोला पता हे मोर कितना रिश्ता टूटे हे? हाँ, तो टूटबेच करही ना। वो कइसे? तोर बाप कंजूस लड़का वाला मन ला आधार कार्ड के फोटो ल भेजथे तोर, तो टूटबेच करही रिश्ता ना। कई आदमी डर म मर गे, का देख डरेन ददा करके। तो अब तैं खुद डिसाइड कर ले कि लव मैरिज करबो कि अरेंज मैरिज करबो। अरेंज मैरिज शादी करे बर लाइफ कइसे रही? हाँ, तो तैं खुद देख ना जी। वाह रे मोबाइल, छा गे दुनिया म तोर स्टाइल। अरे जा यार, कुछु काम कर, सुबह से लाल बरोबर पड़े रहिथस। थोड़ा बहुत आराम नहीं करों मैं? हाँ, तो इसने सुबह से आराम तो करे हस पड़े पड़े। मोर कपड़ा धो भाई, मोला ड्यूटी जाना हे। खुद धो ले। मोर सिर में दर्द हे, मैं नहीं धोवंव। मोरो गला में दर्द हे। एक काम कर, वहाँ पास चल, तैं मोर सिर दबा देबे, अउ मैं तोर गला दबा दूं। जा काम वाम कर यार, दिमाग खराब मत कर। जिद्दी झन कर बेटी, रांध देना साग रोटी, ददा तोरे कखल जाही। कहाँ कहाँ एकर कर शादी कर डले हूँ। हे जुगुर बुगुर बरे टूरी नाक के तोर फुली, चंदा कस चमके तोर माथ के टिकुली। हो गए जी सब काम। हो गए ना सब काम? चल अब मोर पैर ला दबा दे अब। बन जा तू मेरा जानी, तेरा गला दबा दूंगी। हाँ, गला ल बाद में दबाबे, पहले पैर ला दबा। कुछ सुनाई दिस का जी? हाँ, त मन म कौआ जैसे चिल्लाबे, नहीं सुनाई दिही? चल दबा। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवारी। बने जोर से दबा ना, खाए के बेरा त कैसे खाथस? ऊपर कति दबा। तैं मोला मारी डरबे। लगथे आने ताने सोच डारिस। भाई के मोला लव मैरिज शादी करना है। हाँ, लव मैरिज महू ल बहुत पसंद है। वैसे तुम लड़की मन लव मैरिज काबर करथव? कोई अनजाना नमूना मिले से अच्छा कोई जाना पहचाना कमीना मिल जाए। वैसे तुम लड़का मन लव मैरिज शादी काबर करथव? बस तुहरे जैसे है, कोई एनाकोंडा मिले से अच्छा कोई पले पुलाए पिरपिटी मिल जाए। वाह यार, तोर अंगूठी कितना मस्त है, सोना का है? त डालडा के रही। एला मोला दे दे। काबर? जब भी एला देखूं तोर याद आही। अरे टेंशन मत ले पगली, वैसे भी मोर याद आही तोला। वो कैसे? कि रोगहा कर एक ठे अंगूठी मांग रहे हों, ओहू ल नहीं दिस। वैसे तैं मोर से कितना प्यार करथस बाबू? अरे बहुत ज्यादा प्यार करथंव पगली। मोर प्यार के लिए का कर सकथस? तोर प्यार के लिए? हाँ। हाँ, वो लाल कलर के एक्टिवा दिखत हे? हाँ। अरे वाह बाबू, इतना प्यार करथस, मोला एक्टिवा दिलाबे तैं हा। अरे पगली, उसने कलर के तोर बर लिपस्टिक लेके आहूँ। चल ठीक है, मैं जात हूँ, फिर कल मिलबो। अच्छा चल ठीक है। अरे रुक जा, चल ना, मैं छोड़ के आया हूँ, वही बहाना तोर से कुछ बात हो जाएगी। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। हो हमर माया मा आवय झन कोनो बाधा। मंतर मार देहूँ।